स्वर्गीय लिंबाबाई गोपीचंद जाधव ये बायरू स्वर्गवास वेनास्ती रदन वेगो। 12 वाजगे म्हणजे 13वी दीपर सुरुवात वेगी। ए सेवादास माऊली, तू देवेरो देव छी, बंजारा समाजेरो कुलदैवत छी। तमारे सामू जो हमारे लिंबाबाईरो जीवात्मा वेच, ओ जीवात्मान सुख शांती मळ, आछ जागा मळ, आछ येवनी मळ। करण गामे गामे त्या हे भजनी मंडळ शेतून विनंती कराचा। सद्गुरु सेवालाल महाराज की जय। श्री संत महान तपस्वी रामराव महाराज की जय। बाल ब्रह्मचारी योगानंद महाराज की जय। जगद्गुरु लक्ष्मण चैतन्य बापू की जय। अरे लाल रे लाल सेवा लाल। बोल, बोल। लाल रे लाल सेवा लाल। लाल रे लाल सेवा लाल। आजो, आजो। लाल रे लाल सेवा लाल। अरे लाल रे लाल सेवा लाल। वा, वा। ए लाल रे लाल सेवा लाल। लाल रे लाल सेवा लाल। आजो, आजो। लाल सेवा लाल। अरे धर्मणी आळीरो सेवालाल। हा, हा। भीमा नायकेरो हीरा लाल। बोल, बोल। गोर समाजेम जल्दी चाल। अरे। तारे गोरूर बिगडो ताल लाल। अरे लाल सेवा लाल। आजो। अरे लाल सेवा लाल। अरे हैदराबादेम पचागेला। वा, वा। सुरकले मत चमकी तलवार। अरे। गोरून लंगाय नंदी रे पारा। हातू बळायो नरी नार लाल। रे लाल सेवा लाल। आजो। लाल रे लाल सेवा लाल। ओ हो हो हो। जब तू आया रोवत तब सब दुनिया हंसती है, तू चला जाएगा हंसत तब सब दुनिया रोती है। जे टाइमेन मार लिमड़ाबाई अमोढा नगरीरे माई जन्मेन आई जना रोती आई, केव्हा, केव्हा, केव्हा केला। ओरो जीवात्मा ओ टाइमेन रोतो आयो, आणि आता बाई हसती चलेगी, आपण रो रे, आपण रो रे। आपण काचा बाईरो स्वर्गवास वेगो, कैलासवास वेगो, वैकुंठवास वेगो। बाईन अग्नि डाग दे दिने, अग्नि डाग। धूड धूडेम चलेगी, पाणी पाणीम चलेगो, हवा हवाम चलेगी, ज्योत ज्योतेम चलेगी, आकाश आकाशेम चलेगो। पाच तत्वेरो शरीर ई पाच जाग चलेगो। आणि जेन जीव काछा, जेन जीवात्मा काछा, नैनं छिदंति शस्त्राणि नैनं दहति पावकः, न चैनं क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुतः। जेन बाईरो जीवात्मा काछा, जीव काछा, उ शस्त्रेती कटायनी, अंगारेम बळेनी, पाणीम भिजायनी, वाळेम सुकायनी, असो जीवात्मा सदा अमर, सदा अमर। तो बाईरो असो परिवार, ती बेटा, तीन बेटी, सुखी परिवार। कर्म घेती झोले, तेथे कोणाचे ना चाले. याचसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. देखो, बाईर कवडा भाग्यरो कार्यक्रम वेरो सही। कालेर एकादशी वेती, आज द्वादशी। आज द्वादशीरो जागरण अन बाईर तेरवी सवार त्रयोदशी। त्रयोदशी म्हणजे एक महापर्व। असे माई बाईर तेरवी वेरी। एक कार्यक्रमे सारू इच्छितात देव स्वर्गीचे सकळ, मृत्युलोकी आम्हा जन्म व्हावा। हाई कार्य घडे सारू 33 कोटी देव इच्छा कराचा मनख्यार जन्म मळी चाहे करन, पण वरून मनख्यारो जन्म मळेनी। असो भाग्यवान बाईरो ई कार्यक्रम सवारेरो वेरो, सवारेरो। वेरो। अन आज जायरो जागरण चालरो, जागरण। चालरो। येन के दिने व्रतामध्ये व्रत एकादशी, व्रत तीर्थामध्ये तीर्थ प्रयागराज तीर्थ। शेत व्रतेरो सार एकादशी, आज ई द्वादशी, द्वादशीरो बाईरो जागरण, सवार त्रयोदशीरो बाईर तेरवीरो कार्यक्रम, म्हणजे महान पुण्यारो कार्यक्रम, पुण्यारो कार्यक्रम। पण प्रत्येक मनक्यान हाव परच मरण, वरच मरण। वरच। मत गुता रे माया जाळे मये, काळ उभो तोन गलेन रे। बोल, बोल। मत गुता रे माया जाळे मये। उभो तोन गलेन रे। मत गुता रे माया जाळे मये। उभो तोन गलेन रे। ओ, घडी घडी काळ वाट याची पाहे। अजून किती आहे अवकाश, अजून किती आहे अवकाश? दार माय पाणी रच, ओ पाणीम जीव जंतु रच। जीव जंतून बारीक बारीक किडा खावच, किडान मासळी खारी, मासळीन शेवटी मोठी मासळी खारी, मासळीन धामण खारे, धामणेन साप खारो, सापेन नोळ्या खारो। एकमेकेर दाडेर माई बेठे जू आपणे पर काळ टपन बेठो छ, टपन। बेठो छ। पुरे काळेरे दाडेम बेठे छा, दाडेम। बेठे छ। आपण आपण करा सोडवण, संसार बंधन तोडा वेगी, तोडा। वेगी। आपण जन्मेन आये छा आणि आपणच मरेवाळा, आपणच मरे। वाळ। कर्म घेती झोले तेथे, कोणाचे ना चाले, कोणाचे ना चाले। बाईर कर्म रेषा संपगी, बाईन जाणू पडो, जाणू। पडो छ। मत गुता रे माया जाळे मे, काळ उभो गलेन रे। ए मत गुता रे माया जाळे मे। गलेन रे। ए काळेरी उडी पडली वे पण। वा, वा। वत छेडा येनी माय बाप। करताणी वे जो रे सावधाने। मत गुता रे माया जाळे मे। ओ हो, मंगळवार दन बाईन काळ घेरो घाल दिनो। आधो तांडो वडत्यारो जाद वेरो, उपरेर बी तांडो जाद वेरो, पण बाईन अंतकाळे माईती छडातू कोनी आय, छडातू कोनी। आयो। याची छेडा येनी भाई भेना। वा, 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 वा। माता पिता सोयरा सजन। घडी घडी वे जो रे सावधाने। मत गुता रे माया जाळे मो। ओ हो। दन निकळछ डुबे सारू, डुबछ निकळे सारू। मनक्या जन्मछ मरे सारू, मरछ जन्मे सारू। पण जन्म केन न मरण केन? जन्म मरण ये पंचभूतेरे शरीरेन छ, पंचमहाभूतेन। पृथ्वी, आप, तेज, वायु, आकाश, पाच तत्वेरो शरीर। बाई वस्त्ररूपी शरीरेन आत मेलगी। पाच जाग पाच वरी वस्तू चलेगी, आगरी नाक देते बरोबर। पण बाई सदा अमर, सदा अमर। बाई सदा छाया घरे पर रे वाळ, सदा घरे पर रे वाळ। प्यारे सजन हो, सेन जाणू छ र। वा, वा, ओ। चालो, चालो रे, सेन जाणू छ, जाणू छ, छोडा जाऊ छ र। ए प्यारा भाई रे, सेन जाणू छ र। चालो, चालो रे, सेन जाणू छ, जाणू छ, छोडा जाऊ छ र। ए एकले आये जन्मेन, एकलेन जाणू स्वर्गेन। आये ते मुठी बांधन, जाणू हात पसारन। विचार करन देखो भला, जाणू लागो सेन, सेन। चालो, चालो रे। एकले जन्मेन आये छा, एकले जायवाळ छा। याडी मरी करन एखादी बेटी मरी काई? बाप मर तो कोई बेटा मरछ काई? आपुले आपण करा सोडवण, संसार बंधन तोडा वेगी। ये जगेर माई कोई केर छेनी, से मायारो बाजार छ, माया जाळेर माई गुतारे छा। कारण के दिने संत लोक, आपुले आपण करा सोडवण, संसार बंधन तोडा वेगी। देखो, आपण जे जन्मेन आये छा, आपणेन जाणू छ, जो कर्या वसो भर्या। शेवटी केदोनी महाराज एकणा। करताणी काई केरचा की कर्मेर आंकेनी जातू आयेनी, जातू आयेनी। करताणी केरचा प्यारे भाईयो, मार याडी बाप भाई न वालीदार कोई छेई। वा, वा। नारी प्रेम लगाई न मारो मर्द केराई। अरे। आखरी रे वेळा बरो साथी कोई छेई। सेना चालो, चालो रे। ए, मारे याडी बाप भाई न वालीदार कोई छेई। ए, हाओ। प्रेम लगाई न मारो मर्द केराई। बोल, बोल। आखरी रे वेळा बरो साथी कोई छेई। सेना चालो, चालो रे। हो, मार याडी, मारो बाप, मारो भाई, मार बेटा, मार बोडी, मार नाथ्या, मार पोत्या, कते ताणी? जिनको अपना कहता था वह तेरे साथी है, कब्र है तेरी मंजिल और ये बाराती है। छीन कर तेरी दौलत दो ही गज कफन देंगे, अपने हाथों से तेरे मुंह पे खाक डालेंगे, तेरे चाहने वाले कल तुझे भुला देंगे। ए लिमड़ाबाई, जेन तू मारो मारो केरी ती, जेन मार बेटा बोडी केरी ती, ये तार गणगोत सगासेण कते ताणीन, जत तार नामेर लकडा पडगे, लकडा खेतेरे माही। कब्र है तेरी मंजिल और ये बाराती है। बाहेर जत लकडा पडगे, वते ताणी वराळी मंडळी से चलेगी। मारो मारो केहे वाळे आगनेन आग दे दिने बाई, आगनेन आग दे दिने। आज तेरवीरो भजन करल्या, सवार बाईरो तेरवीर निवद देध्या। पण कवडी बाई भाग्यवान छ। असो मरण आणू म्हणजे साधी वात छेनी। येन कच सौभाग्यारो मरण। सौभाग्यवती भव। देखो, बाई मरण बी सदा पुरणेर पोळी खायवाळ छ। वार्षिक जीवती बाई जहरेर बाटी खायन मळेनी, पण मार लिमड़ाबाई मरताणी जीवंत छ, 12 मिनार 12 मिना पोळी खाय, मिनार मिना पुरण पोळी खाय। असो भाग्यारो मरण आयेनी, 100 में देख तो लाखों में एक। लाखो बाईर माही मरण आव असे असो भाग्यवतीरो मरण। असो बाई सदा मरताणी जीवंत छ। करताणी जेन बाई मारो मारो केरे छा, ये वराळी मंडळी तार लकडा पडगे वत्ताणी आये। छीन कर तेरी दौलत दो ही गज कफन देंगे। बाई, तार घरदार खेतवाडी, सारी धन दौलत आता रेगो, तो पर कोरे कपडा ढाक दिने, अन मारो मारो केहेवाळे तोन आगनेन आग दे दिने, सवार निवद दे दे, भूलतू भूलतू भूल जाय, भूलतू भूलतू भूल जाय। प्यारे सजना ओ, सेना चालो, चालो रे। ए धन कमाय कोडी कोडी, बांधे हवेली न माडी। आजी खेतवाडी, घर आंग बळदेरी जोडी। बोल, बोल। आम्ही छेई आखरी तारे बेटा रे बोडी, सेना चालो, चालो रे। हो, डोकरा कच घर मारो, डोकरी कच घर मारो, बोडी कच घर मारो, बेटा कच घर मारो, पोतो कच घर मारो, पोती कच घर मारो। उंदीर मने घर मा छे, घुस मने घर मा छे, पाल मने घर मा छे, सरडा मने घर मा छे, झुरळ मने घर मा छे, मांजर मने घर मा छे, बोक्या मने घर मा छे, शेळी मने घर मा छे, बकरू मने घर मा छे। इले धनेरा गुणीम बेठे जक हुंजारे म, वोई केरे घर मा छे। ये घरेम रेवाळे लोक कतरा छ? ये घरेम रेवाळा आपण छा, सवार दुसर छ, परमेदन तिसर छ, आपण भाडेकरू छा, 3.5 हातेर घरेन लेन फररे छा, ईज घर आपणो छेनी। तो ई धूड मटीरो घर रे माई घरेने लोक रेवाळे न घणे जायवाळे, घणे जाय वाळे। प्यारे सजना ओ सेना, चालो, चालो रे। ए जे वेळ जको वेरो, सारी आछो जवेरो। येरो दुख मत करो, इथ नित नेमेरो। संसारेम परिवर्तन नित नेम वेरो, सेना। चालो, चालो रे। हो, तुकडोजी महाराज। महाराज कीर्तन कररो, कीर्तन। अन कीर्तनेर माई कुंढा मरगो 9 वर्षेरो। लोक चिठ्ठी दे दिने, महाराज, तार कुंढा मरगोच कला कुंढा। अब आपणे सरीके महाराज जर कुंढा मरगो तो आपण ये झिलकरी परेनी, वचकळन चले जाया। थांबेरो हिम्मतच छेनी, वचकळन जाया। पण महाराज हालचाल तो किदो कोनी, पण कीर्तनेम कीर्तन सुरू कर दिनो। किती मेले कोट्यान कोटी, किती मेले कोट्यान कोटी। किती मेले कोट्यान कोटी, किती मेले कोट्यान कोटी। ए काय रडू एकासाठी, काय रडू एकासाठी। ए काय रडू एकासाठी, ए काय रडू एकासाठी। ए काय रडू एकासाठी, काय रडू एकासाठी। ए काय रडू एकासाठी, ए काय रडू एकासाठी। हो, हो, हो। किती मेले कोट्यान कोटी, काय रडू एकासाठी। अरे कलागो, कोट्यावधी मरगे कोट्यावधी। आणि एके सारू काई रोऊ? वो केते ते, अवघे विश्वची माझे घर। सारी विश्वेन वो घर माने। घर झाडे, गल्ली झाडे, जागा झाडे, देश झाडे। अन अब सारी स्वच्छता निर्माण भारत वेगो, सारी जगेरे माई स्वच्छता अभियान सुरू वेगो। आणि गामोगाम ये लोकुरे पुतळा लागे, पुतळा लागे। वो सदा मरण जिवंत, सदा मरण जिवंत। आणि आपण जिवंत रेताणीन मरे मराय, मरे मराय। का तो आपल्या शेजाऱ्या वळखेनी, शेजाऱ्या वळखेनी। असे कामगिरी कररे, कामगिरी कररे। अन भूलो मत रे, भूलो मत, याडी बापेन भूलो मत। भूलो मत रे, भूलो मत। बापेन भूलो मत। अरे भूलो मत रे, भूलो मत। बापेन भूलो मत। ए, 9 महिना 9 दन पेटे वगाई। नऊ नाडीरो दोन दूध पराई। ओ जन्मेवाळीन भूलो मत। बापेन भूलो मत। भूलो मत रे। याडी बापेन भूलो मत। हो। स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी, आई, आई, आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर। आत्मा आणि ईश्वरेरो जेरेकन मिलन छ, ऊ याडी, ऊ याडी। सात समुद्रेपेक्षा माया जेरेकन मोठ छ, ऊ याडी, ऊ याडी। दीपक याडीर, दीपक बापेर, चार भाग जे घरेर माई छ, वो चारी धाम घरेम, चारी धाम घरेम। याडी बाप खोडी बाटीच मांगच, शिरापुरी मांगेनी। खादी काई याडी, खादो काई बा, खादो काई याडी, खादी काई बा। असे जर आपण पूछते रिया, खराते पराते रिया, तो ओर माई खूप काई याडी बाप आशीर्वाद देदच। याडी बापे सरीक देणगी दुनियार माई छेनी, दुनियारे माई छेनी। याडी बापे करेवाळेन कमी छेनी, याडी बापे सामू जर पुटो फेर दिने, ओन बाटी मळेनी, बाटी मळेनी। भूलो मत रे, भूलो मत। याडी बापेन भूलो मत। भूलो मत रे। याडी बापेन भूलो मत। हे संतान पालन कर सेवा। हे जशी करणी वशी भरणी रो मेवा। ओ माता माऊलीन भूलो मत। याडी बापेन भूलो मत। भूलो मत रे, भूलो मत। याडी बापेन भूलो मत। याडी पेटेम 9 महिना 9 दन रखाडी, नऊ नाडीरो दूध पराई। एक बूंद दूध तयार वे सारू 10 बूंद लोहीर खराब वच माऊली। जना याडीरो दूध तयार वच। नशे नशेन बाल बच्चा सुतन लेलच की हे भगवान तेरी माया, कहीं धूप कहीं छाया। बाळेरो जन्म वेर आंग याडीरे स्तनेर माई भगवान ओन पान्हा दछ, पान्हा दछ। तो शेजारणीचा हातन माईचा, हातन शेजारणीचा भात, शेजारणी जरी खीर खराती वे बालबच्चान तो तृप्त वेनी, पण याडीरो ठालो हात जर माथे पर्यंत फरगो, याडी ए मारो राजा। मारो राजा केते बरोबर वरो उद्धार वेगो, उद्धार। वेगो। तो असे याडी बापेर सेवार माई ताकद छ। माय बापाच्या गळ्याले दोरी, बाईले खांद्यावरी, पुंडलिक काशी यात्रा करी। संत रोहिदास चोटी मार पाळणो बांध मेलो याडी बापेरो, मुंडी झटको मार मार शिळरो छो। घरेम सेवा, मन में चंगा तो काठोट में गंगा। वाह। गंगार घरेर माही लायवाळो बहादर याडी बापेर सेवा करन, अन ऊ सेवा देखेर बादेम पुंडलिक सेवा कीदो चंद्रभागारे माही। जना पछ ऊ बी केलागो, मनी अब हाले उठेन तय वेळ छेनी। जना वीट फेक दिनो, युगे 28 विटेवरी उभा। तो शेवटी वत हुबरगो, आणि विठ्ठलेन जनाती वत हुबरणू पडो कडे पर हात देताणीन। पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय। जे सेवा कीदे, याडी बापेर वरो नाम पेलो, पछ साधू संतेरो न वोर बादेर माही देवेरो, ब्रह्मांड नायकेरो, आज ताकद ये याडी बापेर माही छ, याडी बापेरे माही छ। अन याळू लाग रे सेवक तोन याळू लागे सेवालाल बोला। ए अन याळू लाग रे सेवक तोन याळू लागे सेवालाल बोला। ए हाक पडगी भजनेम आजो रे। ए आयु, आयु। ए समाज तारी वाटे।